Hello friends, welcome to my new vlog. तो भाई, आज न्यू सोचोगा इतनी जल्दी नहा धो के क्यूकर बैठ गई। तो भाई, आज म्हारा हवन करवाऊंगा, तो भाई मैंने जल्दी जल्दी सारो काम कर लियो। देखो भाई, क्योंकि आज हवन करवाऊंगा ना, तो जल्दी सी सारो साफ सफाई को भी काम कर लियो और भाई सारा नहा धो लिया ही, बैठे ही पंडित जी की बाट देखी। पंडित जी ने भाई 9 बजे को टाइम दियो था और 9 बज ही गया भाई, 5-10 मिनट में आ जाएगा पंडित जी। मैं दिखाऊं थामने, सारा बाट देखण लग रहे हैं हूँ भाई मारने। और मन्ने कही थी ना भाई, मेरे ठंडा पाणी गेर दी, साथ जुकाम हो गया भाई, 3 दिन हो गए। या भाई मेरी दादी बैठी, भाई नहाई कोनी दादी, बाट देखा भाई, नहाण घर में कौन सा जा रहे, बेरो कोनी। और ये भी नहा के पूरा घूमण के लग रहे हैं। और गाइस, आप लोगों को मेरी आवाज़ से लग रहा होगा मुझे जुकाम हो गया, क्योंकि भाई मन्ने बेरो तो मेरे ठंडा पाणी गेर दी, साथ जुकाम हो गया, क्योंकि भाई सर्दी तो गई कोनी। और उस दिन भाई मैं होली वाले दिन भीज गई, उस दिन की भाई मेरी तबीयत ख़राब है, कसो तो जुकाम हो रहे भाई, खांसी भी आवा है, लेकिन वो बात कोनी भाई बीमार हो रही, बीमार हो रही, वो बात कोनी, खांसी जुकाम हो रही भाई, ये तो नॉर्मल चीज़ ही। और मेरे को भाई कद ठीक होऊंगा, खांसी जुकाम तो ताछी 2 दिन बुखार चढ़ ले, वो सही हो है भाई, आप लोगों ने बेरो तंग हो जावे खांसी जुकाम में माणस, खांस खांस के किसी का खांस भी कोन सके, सूं सूं भी कोन कर सके भाई। तो ये देखो भाई, एक दो टाइम हुई भी मैंने दवाई लेंदी आनी के बेरो, एक दो टाइम और ठीक ही हो ही जागो। लेकिन भाई मेरा खांसी जुकाम हो जाए, जल्दी सी जाया कोन करया करी, इसलिए भाई मैं बहुत डरूँ खांसी जुकाम ते। तो ये भाई पंडित जी की बाट देखा हाँ, कितनी देर में आऊँगा। तो आगे को ब्लॉग भी पंडित जी आने के बाद मैं कंटिन्यू करूँगी। और भाई मेरी मम्मी भी आ गई है, हवन खातर आई है, हवन करवाना था इसलिए, तो वही हवन करवाने के बाद में वापस जावेगी। इब गाइस पंडित जी आ गए ही और भाई हवन की सारी सामग्री जचा ली है। ये भाई न्यू की आ जाओ भाई हवन में बैठने खातिर, जो जो बैठोगा वह। तो मम्मी और आण के लाग रहे ही और ये भाई देखो हवन चालू कर दियो है, सारा बैठ गया ही। और पंडित जी ने सारा के भाई मोली आप ही नाल कहा करा भाई, पंडित जी मोली की ही वो बांध दी है। अभी म्हारी दादी पे भाई थोड़ी ही बड्डी हो रही है ने, तो तावड़ो सुख भाई आगन पीछन सरक्यो कोन जा, तो दादी आराम आराम ते सरका है। तो पंडित जी भाई आपका मंत्र पढ़न के लाग रहे हैं और भाई मोली वगैरह मतलब नाल बांधन के लाग रहे हैं। और भाई पंडित जी की आवाज़ सुनदी कोनी होगी, भाई धीरे धीरे पढ़ी ही ने, इसलिए मेरी मेरी आवा आप लोगों ने। भाई आगे आओगे, आगे जोर ते मंत्र पढ़ेगा जब, ये तो भाई ये बंधन बुंधन के लाग रही जब धीमे पढ़ी ही। और भी सारा का पंडित जी ने मोली बांध दी है। और ये भाई जो ये लाकड़ी सी होवी ने, ये जो चाली भी अग्नि प्रवाहित करेंगा। भाई आपी वैसे तो मैं भी न्यू कहा करूँ आग बालेंगा, पर या भाई हवन खातर है तो अग्नि प्रवाहित बोल्या करी इसने। भाई यो नाम मन्ने थोड़ा सही ढाल कोनी आवे, इसलिए तो ये भाई अग्नि वगैरह प्रवाहित करेंगा हवन खातिर। और भाई पंडित जी भाई जो सामने, भाई मैं साइड में बैठ गई इस बार, मतलब पिछली बार मैं बैठी थी भाई, मैं और अमित जी बैठा था, इबकी बार सुमित और बैठ गया हवन में आगे भाई। तो इबकी बार भाई सुमित अग्नि प्रवाहित करेगा हवन की, इबकी बार भाई इसका हाथ हवन करवावा हाँ। तो इब भाई पंडित जी जो ही वह अग्नि प्रवाहित खातर कपूर वगैरह निकाल्या करी, वह निकालने के लाग रहे ही। और भाई मेरी मम्मी और बैठी बैठी देखी ही। देखो मेरी मम्मी आज घूंघट काढ़ राखे भाई, क्यों? क्योंकि भाई ये पंडित जी ही ना, ये म्हारा गाम का ही, मम्मी का चौधरी ही, इसलिए भाई मम्मी घूंघट काढ़ राखे। और दादी भी भाई डाठो कस की लगा राखी, इतनी बड्डी है भाई, बूढ़ी है फिर भी। और ये भाई पंडित जी ने भाई सुमित ताई दे दियो है, यो जो इसके अंदर अग्नि प्रवाहित करवाऊंगा ने, वो दे दियो है। पहले इसके अंदर प्रवाहित कराऊँ, क्योंकि भाई पिछली बार करे थे ना मैंने, जब मेरी याद है। और फिर इसने और भाई जो या हवन की अग्नि है ना, या प्रवाहित करेंगा। देखो भाई पंडित जी बताने के लाग रहे हैं सुमित ने। और भाई यो हवन की मतलब पूरा घर में इतनो मतलब कि धुआं धुआं सो जाए, जो कि भाई सुहावे, आँखें में जला कोन चावे उस धुएं को। जो आप रोटी वगैरह बनाए करने उस धुएं तो भाई आँख जलने लग जाए, लेकिन इस धुएं तो आँख कोन जली भी, या बात भी है। और भाई पूरे घर में हो जाओ, देखियो तामी थोड़ी देर में। और ये भाई अग्नि प्रवाहित कर दी है हवन की। और सुमित ताईं पंडित जी ने कही है, भाई चार बार इसके अंदर घी डाल, तो सुमित इसके अंदर घी डालै है। और भाई इसके अंदर एक सिक्को भी रखवाया करी, वो भी रखवा दियो है। और इसका भाई जो तिलक भी लगवाऊंगा और भाई इसके अंदर थोड़ो मीठो जो भी प्रसाद होया करे वा भी रखवाऊंगा, जो भी अग्निदेव के चढ़ाया करी वा। और देखो वह लाग रहे हैं पंडित जी करवाण के। भाई पहली कर ल्यां ना आपां कोई चीज़, फिर आपां ने बेरो हो जा के भाई हाँ इब या चीज़ होगी, यो प्रोसेस होगो। और भाई पंडित जी ने सारा ते सामग्री दे दी है। और भाई इब वो स्वाहा स्वाहा करया करी ने, वो वाला प्रोसेस चालेगो भाई। तो भाई मैं चुप हो जाऊँ और थोड़ी देर में पंडित जी का मंत्र सुना, आप लोग भी सुन लो। इब भाई मंत्र वगैरह ही वह पूरा हो गया ही, मतलब जो स्वाहा मतलब आहुति दिया करी वे। तो ये पंडित जी भाई थाली में साथी वगैरह मांडे ही भाई, जो नारियल होया करे वो रखवाऊंगा हवन के अंदर। आप लोग देखियो ब्लॉग में, पूरा ब्लॉग में बना रहियो। और भाई बीच में ये मंत्र ही ने, ये मैं थोड़ा सा फास्ट कर दिया, क्योंकि भाई बहुत लॉन्ग ब्लॉग हो जा, तो इसलिए भाई मन्ने फास्ट करना पड़ा। आप लोगां का मंत्र तो समझ में कोनी आया होगा, मन्ने पतो है, लेकिन भाई कोई नहीं, आगे भी कोई फेर हवन करवाऊंगा जब फुल ब्लॉग डालूंगी पूरे को। इस बार तो भाई मैंने बीच में मतलब फास्ट करके डाल्यो है। और इब भाई पंडित जी ने वो नारियल वगैरह आया कर वो रखवा दियो है हवन के अंदर। और इसके अंदर भाई ये घी वगैरह मतलब सारा का लगवाई है। तो इब भाई पंडित जी ने भाई न्यू कही है कि भाई सारा का तिलक वगैरह लगा दूँ हूँ भाई, जो हवन की धूप है इसते। तो भाई इसते है ना पंडित जी ने सारा का मतलब धूप ते तिलक लगाने के बाद में बोल्या कि भाई इब आरती कर लो। तो इब भाई हवन मतलब ऑलमोस्ट कंप्लीट हो गयो, इब आरती करनी रहगी, भाई आरती लास्ट में होया करे। तो इब आरती करेंगा, पंडित जी ने कही है, वा थाली के भाई साथी वगैरह लगावी था ने, वो आरती आली थाली के लगावी था। तो इब पंडित जी ने पहली भाई सुमित और ती दे दी, भाई सब में पहली ताम करो, क्योंकि भाई इनका हाथ हवन करवाए इसलिए। तो सब में पहली सुमित और ने आरती करी और फिर भाई या मतलब कि इससे साइड कर जाया करे। पहले सुमित और ने आरती करी, फिर भाई मम्मी और करेंगा, फिर भाई बाद में पंडित जी करेंगा, बाद में मेरो नंबर आओगा भाई आरती करण को। तो इब ये लाग रहे हैं, फिर मेरो नंबर कोई आओगो, मैं न्यू बाट देखूँ थी भाई। हवन में मतलब कम से कम 2-2.5 घंटा लाग गया। मैं ब्लॉग तो भाई बिल्कुल स्किप कर करके, थोड़ी मैं एडिटिंग करके मतलब छोटो डाल्यो है, लेकिन भाई पूरा 2-2.5 घंटा लाग गया था हवन में, क्योंकि भाई पंडित जी का मंत्र पूरा ना होया ने, इतने तक तो आरती चालू हो ही गई। लास्ट में मेरो नंबर आयो और भाई मतलब मज़ा बहुत आया भाई हवन में बैठ के। और इब भाई मेरो नंबर आए गयो थो, तो देखो भाई मैं आरती करी। बहुत मज़ा आयो। फिर भाई पंडित जी बोल्या, आरती करने के बाद में भाई एक हवन की भाई फेरी लगा लो, सारा जना तो हवन की फेरी लगाई। और पूरे घर में देखो भाई कितनो धुआं धुआं हो रह्यो है, पूरे घर में धुआं हो गयो थो। फिर भाई पंडित जी ने सारा ताईं जो यो पंचामृत बनाया करी यो दियो, मतलब भाई प्रसाद सारा ने ली। फिर भाई मम्मी पूछण लागी भाई ये कित रखणा ही जो ये कलसी वगैरह ही, तो पंडित जी बोला ये भाई घर का मंदिर में स्थापित कर दियो। और भाई जो या है ने जो मतलब जिसके अंदर यो हवन करो है, जो या परात है, या भाई एक बार बाहर रख दियो, जो कि भाई इसके अंदर ये ठंडी हो जाए मिट्टी वगैरह। तो मिट्टी तो भाई पीपल का पेड़ में उसकी जड़ में रख दियो, और बाकी सामग्री भाई बहते पानी बहा दियो। तो भाई इब और सारो प्रोसेस हो गयो है, हवन हो गयो है कंप्लीट। इब भाई पंडित जी ने भी कह दिया हवन हो गयो है, तम अपनो काम कर लो भाई। और मैं या सामग्री है या अच्छी तरह करती हूँ। तो भाई या परात थी या भाई सुमित ने बाहर रख दी। भाई घर के अंदर बहुत धुआं हो गयो, तो पंडित जी बोले या बाहर रख आओ, कोई दिक्कत कोनी। फिर भाई पंडित जी ने भाई सारा पूरा घर में और रिद्धि सिद्धि साथिया लगाया करी, वह लगाया, हर कमरा का लगाया भाई, न्यू कोनी एक दो का लगा के छोड़ दिया। और पंडित जी भाई ये मतलब म्हारा गाम का ही, तो भाई मामी उनके साथ अच्छी ढाला बोला था। तो मैं बोली, "अक दादा, मेरो कमरो ऊपर है, उसके भी लगा द्योगा?" "लगावांगा भाई।" तो उसके भी भाई, मेरे कमरे के भी लगाया, मतलब पूरा घर में लगाया ही। पंडित जी बोले, "ये तो भाई पूरे घर में लिखा, मतलब मांड्या जाया करी।" तो पूरे घर में लगा दिया ये। तो भाई पंडित जी पूरे घर में ये लगावण के लाग रहे ही, और उरण भाई ये भाई आशीर्वाद बटोरण के लाग रहे ही। ये देखो, मैं भी बटोरूंगी भाई, लेकिन मैं इबे नहीं, थोड़ी देर बाद में। एक बार पंडित जी ये लिख ली, तो भाई पंडित जी ने न्यू बतानी कौन सो कमरो कित है, कौन सो कित है, तो इनके सागे जाणो थो। तो भाई पहली मन्ने पूरे घर में ये लिखवाणा ही, फिर भाई मैं आशीर्वाद लूँगी सारा को। तो भाई पहली सारा भीतर लगाया, फिर भाई छत पर लगाया, फिर भाई म्हारा पिछला कमरा ही ने, जो भाई म्हारे भैंस्यां का ही और भाई म्हारा स्टोर रूम है, जित भाई मामी मतलब जो फालतू चीज़ होया करी वह रख्या करा, उनके लगाया। और इत भाई पंडित जी बोल्या, "इब हो गयो सारो, मतलब सारा का लाग गया?" मामा बोल्या, "हाँ दादा, सारा का लाग गया।" भाई बोल्या, "एक आध और रह रह्यो तो बता दे, कोई दिक्कत कोनी भाई, ये सारा का लिखा जाया करी।" तो लिख दिया ही। फिर भाई सारा ने प्रसाद खाई। और भाई ये देखो भाई, इतना यो सामान भी समेट दियो है। तो ओके फ्रेंड्स, इस ब्लॉग।